इजाजत है जी दो बात करने की? सभा के अंदर बैठी मेरी समस्त सरदारी, सम्मानित बुजुर्ग, नौजवान साथी, आवाज सुन रही मेरी मातृ शक्तियां, आप सभी के चरणों में आपके बेटे, आपके बच्चे हर्ष छिकारा की हाथ जोड़ के राम राम। लंबी बात ना करते हुए दो बात करांगे कि, और आप लोगों से एक ही गुजारिश है, एक ही विनती है, उन बातां ने समझण की कोशिश करोगे। सबसे पहले तो मैं इस मिट्टी को सलाम करता हूं, इसके अंदर से वे हीरे पैदा हुए हैं। आचार्य बलदेव जी, बाबा भलेगिरी जी, जिनका नाम देश विदेशों में मशहूर है। साथ में हमारे लिए सीना तान कर जो बॉर्डर के ऊपर खड़े रहते हैं, हमारे देश के जवान, पूरे गोहाना हलके के अंदर अगर चार गांव मिला ल्यां, उन चार गांवां में भी इतने जवान नहीं होंगे जितने जवान इस मिट्टी में पैदा होते हैं। अब बात आती है चुनाव की। चुनाव आ गया, हर इंसान आपके बीच में वोट की अपील करण आवैगा, किसे भी पार्टी का हो चाहे बिना पार्टी का हो। आप लोगों से एक बात आपका बाळक हाथ जोड़ के कहण लाग रहा है, जो आड़ै आवे और जो एक बात कहे, वोट दियो जी, उसते एक सवाल जरूर बूझ्या करो। दे द्यांगे वोट तो किसी भी इंसान को, अपने घर में तो राखणी ए नहीं, म्हारा काम थोड़ी आवैगी। देणी तो सही, न्यू बता भाई, तन्नै क्यूं द्यां, कारण बता। थारा जब बोलता ठोके, जब दियो। सबसे पहले आपके सामने आपका बेटा, आपका बच्चा अपनी बात बताता है, मन्नै वोट क्यूं दियो, मेरा कारण के है। 2012 से लेकर 2024 आ गया, 12 साल हो गए। 12 साल के अंदर आप लोगों को बता देता हूं, सबसे पहली चीज, ये जो मेरी माता बहन बैठी है, जरूर समझना, जिस बेटी के ऊपर तै पिता का और माँ का साया हट जा, उसनै सब क्यांए दुश्मन दीख्या करै, खासकर गरीब बाण बेटी नै, उसका कोई नहीं होता। लेकिन आपके बेटे नै, आपके बच्चे नै, आप लोगों के आशीर्वाद के कारण इसी कम से कम 1000 से ज्यादा बेटियां की तो शादियां करवाई है, जिनके सिर पर माँ और बाप का साया नहीं था। दूसरी बात, सबसे मेन बात, एक सबसे बड़ी चीज है, गरीब जो भाण बेटी हो, उसके झाड़ बोजड़े भी दुश्मन हो। साची बात होगी माओ? एक खास बात बता देता हूं, आज के टाइम पर वाणे, गमीणे, रिश्ते, बात छूछक, सगी भाणां के भी पुग जाओ तो घणी बड्डी बात हो अगर। थारे इस बाळक नै, थारे इस बेटे नै, जिस भाण के पाटड़े पे चढ़णिया भाई नहीं था, ऐसी ऐसी लगभग लगभग 157 भाणां के तो भात भर दिए उनका भाई बनकर। सबसे बड़ी चीज, भाई साहब, या किताब दे दियो। सबसे बड़ी चीज, जिन घरां में पीणे के लिए पाणी का मटका तक नहीं था, ऐसे ऐसे लगभग लगभग 5000 से ज्यादा तो परिवार बसा दिए थारे इस बाळक नै। एक बहुत भयंकर बीमारी आई थी जिसका नाम था कोरोना। नेता मंत्री घरां के ताळे मार के सोवै थे, कोई घर तै बाहर नहीं लिकड़ै था, मौत का डर सब नै लागै था। उस टाइम पर थारे बाळक नै गरीब की, मजदूर की, दलित की जब दिहाड़ी मर गई थी, ऐसे ऐसे परिवारों के लगभग लगभग 5 लाख परिवारों को राशन खिलाया था, 5 लाख। या हाथ में किताब है, विनती, एक ही गुजारिश, या किताब इस पंचायत के बीच में टेक के जाऊंगा। जो भी नेता मंत्री आ, उसते दिखाइए और न्यू कहियो रे इसे काम करे हैं कितने। लोगों को एक बात और बता देता हूं, एक पांच बार का विधायक है, एक तीन चार बार का सांसद भी है, विधायक भी है। दोनों ने मिला लियो, दोनुआं ने मिलाए पीछे जै थारे छोरे तै आधे काम भी करे पागे, थारा छोरा जिंदगी में मुंह नहीं दिखावैगा, इस बात की गारंटी। और जब बिना पद, बिना पावर थारा बालक इतने काम कर रहा है, अगर थारा बालक एमएलए बन गया, एमएलए की कुर्सी पर बैठ गया, जो काम इन तै 5 साल में पूरे नहीं होए, थारा बालक वे काम एक महीने में पूरे करके दिखावैगा, या गारंटी है। अब बात आती है, ये थे काम, ये तो कर रखे हैं, इन्हें छोड़ो। अगली बात करते हैं, करके दूंगा मैं, और वे के कर देंगे, म्हारे में उनमें फर्क के है। पहले बात करते हैं बीजेपी पार्टी की। हाल फिलहाल बीजेपी पार्टी की सरकार है, सेंटर के अंदर बीजेपी, हरियाणा के अंदर बीजेपी। ये जो थारे जवान बालक खड़े हैं ना, ठोकर खाते हांडण लाग रहे हैं, 50,000 बालकां की तो ज्वाइनिंग रोक रखी है, फुटबॉल बना रखे हैं ये। जै ये बीजेपी धोरै जा सैं, एक का बात कहे हैं, भाई सरकार आ लेण दो, 100% ज्वाइनिंग करवा देंगे। ये कांग्रेस धोरै जा हैं, एक का बात कहे हैं, सरकार आ लेण दो, 100% ला देंगे। थारे ते एक बात बूझना चाहूं हूं, थारी या हालत जब है, दोनुआं की सरकार आके जा ली, बारी बारी आई होगी। इब सब तै बड्डी बात सुनो, जिस टाइम यो चुनाव सिर पै आवे है, 20 दिन पहले ये नेता मंत्री थारे बीच में हाथ जोड़न लाग जाएंगे, एक का बात कहेंगे, वोट दियो जी, वोट दियो, विकास करांगे। विकास किस चीज का करते हैं वो इंसान? 10-20 करोड़ रुपये तो नगद बांटे हैं, थारी वोटां की तो वैल्यू लावें, न्यू कहें गरीबां की तो 2000-5000 की। और जो बड्डी उम्र के हैं गरीबां में, बोले उन तो दारू की पेटी दे देंगे, 10 करोड़ की दारू लागेगी, 10 करोड़ के बैनर पोस्टर छपेंगे, 20 करोड़ की मोल टिकट आओगी। जिस आदमी ने अपने इलेक्शन में 50 करोड़ रुपये ला लिए, थारा भला क्यों करेगा वो? रुपया अपनी गोज तै ला रहा, वो तमने प्रॉपर्टी डीलर बना दिया। वो अपना खुद का भला करेगा, हल्के का नहीं। 500 करोड़ जब ती उके नगद पूरे नहीं हो लेंगे ना, थारे कानी तो मुंह करके भी ना सोवे। तन थारे ते एक बात तमने समझनी पड़ेगी, ये मेरे बड़े बुजुर्गां ने ज्यादातर ये एक बात का आइडिया लाए जा है ताश खेलती हाणा, कांग्रेस आवेगी, बीजेपी आवेगी, अरे कोई सी भी आ जाओ, न्यू बता दो थारा काम के करेगी। सबसे बड़ी चीज, जब ती थारे हल्के का नेता उस विधानसभा के अंदर मजबूत नहीं होगा ना, काले पे धोला लिख दूंगा, जा थारा म्हारा विकास हो जाता है। क्योंकि नेता मजबूत होना बहुत जरूरी है। जब तक नेता कमजोर होगा, म्हारा विकास नहीं हो सकता। आप लोगों के सामने आपका बालक अगर विधानसभा में पहुंच गया, के कर सकूं हूं, चार पांच कामां ने तो छोड़ूंगा नहीं, चार पांच सुन लियो। पहली चीज, छोटे ये बालक नहीं है, 4-4 साल के, इन्हें स्कूल में भेजते होगे। सरकारी स्कूलां के तो ताले मारण लागी सरकार। प्राइवेट स्कूल में छोटे बच्चे की फीस 2500 तै तो शुरू हो, 2-2.5 हजार रुपये, 1000-1500 रुपये बस आला ले ले है, 1000-1500 रुपये महीने पर क्या न क्या इनका खर्चा बता दे हैं। यानी कि छोटे बालक की 5 से 6 हजार रुपये फीस। इब जो गरीब है, दिहाड़ी करण आला है, मजदूरी करण आला है, वो इस फीस ने क्यूकर पाड़े? वो तो एक बात कह दे है, वा बात या कह रे बेटे, सरकारी स्कूलां तै अपने घरां बैठ जा, तेरे बाप की औकात नहीं है, तेरी माँ की औकात नहीं है फीस देने की। अगर तुम्हारा बच्चा विधानसभा में पहुंचा, अमीर का बालक हो या गरीब का, किसी का बच्चा हो, थारे बीच में एक बात कहता हूं, पहली क्लास ते लेके चाहे पीएचडी ती पढ़ा दियो, 1 रुपया किसी का फीस का लागण नहीं दूंगा, इस बात की गारंटी है। दूसरी बात स्वास्थ्य की, जब किसी का को भयंकर बीमारी हो जा, कैंसर जैसी बीमारी, इतनी खतरनाक बीमारी है। बाबू हॉस्पिटल में एडमिट होग्या, हाथ जोड़ के बेटा एक बात कहे, मेरे बाबू नै बचा लियो डॉक्टर साहब, पीसा कितना ए लाग जाओ। डॉक्टर एक टेक्निक ढूंढ रहे हैं, लोटा के वेंटिलेटर पर मरे ओड़ आदमी नै भी जब ती जिंदा दिखाए जाएंगे, जब ती थारे खूड नहीं बिकलेंगे। और उसके इलाज में आदमी किसे का मरता हो, एक बात कह्या करे, रुपया फेर कमा लेंगे रे, जान दोबारा नहीं आओगी। खूड नै बेच दे हैं, मकान नै बेच दे हैं, रिश्तेदारां पे कर्जा ठा ल्यावे हैं। जब डॉक्टर न्यू बेरा पाट जाई भी इसमें कुछ नहीं रह रहा, इनकी गोज खाली हो ली, जब उसनै मृत घोषित कर देंगे। और जब मृत घोषित कर दे हैं, परे तै तो वा चिता जलै है बाप की, कूण में बैठ के कुणबा रोवै है, खूड रहे ना, ठाण तासड़ियां में आगे, पड़ोसियां का, रिश्तेदारां का कर्जा हो गया, तीन पीढ़ियां ती का नाश हो गया, क्यूकर तारांगे इन्हें? अगर तुम्हारा बच्चा विधानसभा में पहुंचता है, इलाज 1 रुपये का हो और चाहे 1 करोड़ का, 1 रुपया किसी की गोज तै लागण नहीं दूंगा, इस बात की गारंटी। भाई हरष जी भाई हरष जी। अगली बात आती है रोजगार की। रोजगार में गरीब हो या अमीर, सब न्यू चाहण लाग रहे, म्हारा बाळक नौकरी लाग गए, म्हारा बाळक नौकरी लाग गए। पार्टी आळे पकड़ रहे हैं गाम गेल्या दो दो तीन तीन घर, उन्हें के बाळकां नै लवावे हैं, उन्हें तै बात करे हैं। मैं थारे तै एक बात बूझना चाहूँ हूँ, दो तीन घरां तै गाम का गुजारा हो जाएगा के जी? झोपड़ी में रहणिया भी न्यू आस उम्मीद करे है, मेरा बाळक कितै फौज पुलिस में लाग गए। कोठी में रहण आळा भी या उम्मीद करे है, मेरा बाळक किसे सरकारी नौकरी में लाग गए। तुम्हारे बीच में थारा बाळक एक वादा करे है, थारे सारां के बाळकां नै, गरीब का हो चाहे अमीर का, झोपड़ी में रहता हो चाहे महल में, उन्हें इस लायक बनाऊंगा, रोजगार की तमनै हमनै जरूरत ना पड़े, अपने आप नौकरी लागेंगे, इस बात की गारंटी है। म्हारे बच्चे खेल कूद में बहुत ज्यादा विश्वास राखे हैं। खेल कूद में सरकार कद सुविधा दे है, ओलंपिक में पहुंच जाएगा ना जब, उस गेल्या फोटो खिंचाने होंगे, जब घोषणा करेंगे 2 करोड़ रुपये, 5 करोड़ रुपये। असलियत में बच्चे को जरूरत कब होती है? असलियत में बच्चे को खेल की जरूरत जब हो है, गरीब घर का बाळक झोपड़ी में के लिकड़ के पहला कदम स्टेडियम में रखेगा, उदो आस उम्मीद का कोई साधन नहीं, उस टाइम पर मदद करां तै मानना। थारे बीच में एक वादा करूं हूं, किसी भी प्रकार का कोई भी स्पोर्ट्स पर्सन हो, खेल करता हो, खेल की इतनी सुविधाएं कर दूंगा, नेशनल का खिलाड़ी हो या इंटरनेशनल का या ओलंपिक की तैयारी करणिया, थारी गोज में का खेल का 1 रुपया नहीं लागण दूंगा, थारे बाळक फ्री में तैयार करूंगा, या गारंटी है। इब आ जाओ मोटी मोटी बात पे। सबतै मेन बात, म्हारे जो काका ताऊ हैं गरीब परिवार के, जब भाण बेटी सुवासण हो जा, एक चिंता सताया करे। वा चिंता या होया करे, किसके गूठे टेक के बेटी के हाथ पीळे करां। एक वादा थारा बाळक थारे बीच में करे है, गोवाणा हलके के अंदर 1000 बेटी हो गरीब की, चाहे 2000 हो, चाहे 5000 के, चाहे 10,000 हो, थारा बाळक विधायक बणा, थारे पे बोझ नहीं बणन देगा, सारियां नै एकला ब्याह देगा, या गारंटी है। इस तक ना तो मैं को घोषणा करता, ना कर सकता, क्योंकि सबसे मूलभूत जरूरतें आज के टाइम पे ये हैं। आप लोगों को एक बात और बता देता हूं, फौजिया का गांव है, फौजिया के परिवार बैठे हैं, एक बात नै गौर करके समझ लियो। एक पुलवामा हमला होया था, याद होगी सारयां के। उस टाइम पर थारे छोरे ने एक दिन में 40 शहर बंद करे थे, मेरी टीम के द्वारा, भाईचारे के द्वारा।